अना हरो, पैरी हूँ भइर टुंगरी कमदर की ख़ारदर, अक्कुन टुंगरी कमदर की ख़ारदर, एरा तो एन्ने कोहा कोहा कटोरा नू, कट्टू गुट्ठी नू मोना मोख़ा लगदर का थरियन एन्ने कोहा कोहा नू दे। हाँ? ढंका ननोम अगले साल ती। अगले साल ती एन्देर का ई महीना ती हूँ। अन्ने? हाँ। निम्है बेसा आलर हरो, ने हूँ ख़ेख़ेल राजी नू मल्लर। चाहे तो हाँ? हने एन्दरा? ड्राम नू। एन्दरा? चाहे तो ड्राम नू। अन्ने? हाँ। एंगा गे गा लग्गी मला कि नीम ख़ेख़ेल नू ओना मोख़ा गेम कुन्दुर होचकदर। हाँ, ते आलर एन्दरा गे कुन्दुर कानर। एन्दरा? हनी ओनोर मोख़ोर होले गा उज्जोर ठीक रई। नलख मा ननोर होले एकस्तान ओनोर मोख़ोर तेंगा तो। नलख नंदम, अक्कुन लुड़कुड़िया करकम की बरचकम। एन्दर नलख नंदर? लुड़कुड़िया हाँ? करकम पढ़ा दे। एरा नीम पैरी हूँ ख़ारकर ने। लोहाड़ी हूँ ख़ारकर। निम्है लुड़कुड़िया नू गा भइर भइर हनी थरिया मंडी चिनर ख़ने। ओन कलछुर खाली चिनर, मुंग मस्त सिरा ना रे भेतर तर। एन्दा बग्गे? ओन कलछुर। ओनुम कलछुर एकला चिनर। हाँ। और होले एड़पन बरदर की हनी अदिन और भर पइन नंदर इसन। हाँ, ती हाँ? स्कूल नू कुल मोड़ी। अना ले, तेंगा तो नीन निंग्है कुल नू एन्दा बग्गे सजदय नीन मझी नू कद नीन तेंगा। हाँ? तेंगा एन्दा बग्गे नीन निंग्है कुल नू सजदय। तेंगा ने मुड़ नू मल्ला तो। आधा ड्रम। 1 किलो, 2 किलो। हाँ? 4.5 किलो। आ बग्गे, और नीन ले? 10.5 किलो। एन्दा बग्गे? 10.5 किलो। अन्ने बग्गे ख़ारदय एकला। हाँ? देनु पूरा ओन एरचा। हाँ। 1 किलो लखे। हाँ। अना ले नीन तेंगा तो, नीनिम ओन लुरकुड़िया मा कालोन बालिके कि बेंजरोन बालिके एरा? हाँ? इन्नेला बेंजरे का लुरकुड़िया काले? लुरकुड़िया कालोन। एन्दरा गे? हाँ, या उना। एन्दरा गे मा बेंजरे? एन्दरा गे ले, एन्दरा गे? हाँ? अन्ती तेंगा हरो, नीम अक्कुन एन्ने बग्गे मंडी ख़ारदर, बेगर नलख ना एन्दर काम ही, एन्दर काम और नखा ना अक्कुन नीम। अक्कुन मंडी नम की बोंगा चम खुड़ी कुद्दा। अन्ने? खुड़ी कुद्दर, और सांझ बरी बीड़ी पुत्ती ख़ने एन्दरा नलख नंदर? पढ़ा कुद्दर। एन्दरा पढ़ा कुद्दर? एन्दरा पढ़दर? अल्ले नीन तेंगा तो, निम्है स्कूल नू तेंगा लियर कि नीमिम हनी दई, एन्दरा नू हनी दई, जंगला में हिरना रहत है, लिखचका चकर बअनर। हाँ? अन्ने मेरा? हाँ। अन्ने भी लिखदर नीम। ओहो, ख़ने गा ओंघोन गा एन्दरा लिखचका चकर ले? खेते में? गोबरा डोला है। अन्ने। खेत में एन्देर आलर हरो नीम दे, एन्देर आलर हिकदर नीम। खाली मंडी निकला, ओन्ना मोख़ना और पढ़ना ना लिखना एन्दरा। घर में कुत्ता रहता है, लिखचका दम। अन्ने? हाँ। ओ। एरा, ओन एन्दरा? का खतम। ओन हुदा, भइर कटोरा ओन्डका मक्का है, हैं? ए, दे। मंजा केरा मला? अक्कुन और नोन। एन्दरा? और नोन। और? और मंडी मोख़चे? हाँ। पूरा मोख़ैना ही मंजा केरा। हाँ? अरगी उड़ा। एको। अरगी उड़ा बा आसिसाना। एरा ती हरो, इबड़ार दे, मुर्खा खीरा नर इबड़ालर दे। आदे।